ભરૂચના નંદેલાવ રોડની આશીર્વાદ સોસાયટીમાં રસોઈયાની લૂંટના ઈરાદે હત્યાના ચચારી બનાવવામાં પોલીસે મુખ્ય આરોપીની ઉત્તરપ્રદેશથી ધરપકડ કરી છે પોલીસે આરોપીને સાથે રાખી હત્યાનું રિકન્સ્ટ્રક્શન કરતા સ્થાનિકોએ તેને મેથીપાક ચકાડ્યો હતો ભરૂચના નંદેલાવ રોડની આશીર્વાદ સોસાયટીમાં ઓગસ્ટ બે હજાર પચ્ચીસમાં પ્રકાશ માલી નામના રસોઈયાની લૂંટના ઈરાદે કરપીણ હત્યા કરવામાં આવી હતી રસોઈયાની પાસે રહેલ રોકડા અને સોના ચાંદીના ઘરેણાની લૂંટ ચલાવી બે કારીગરો ફરાર થઈ ગયા હતા આ મામલે ભરૂચ શહેરી ડિવિઝન પોલીસે ગુનો નોંધી તપાસ હાથ ધરી હતી તે દરમિયાન પોલીસે ઉત્તર પ્રદેશ ખાતેથી કમલાપ્રસાદ ઉર્ફે રાજેશ હરિનારાયણ વર્માને ઝડપી પાડ્યો હતો અને તેની પૂછપરછ કરતા તેણે ચોંકાવનારા ખુલાસા કર્યા હતા आरोपी कमला प्रसाद ने अन्य कारीगर छोटको उर्फे नफीस उर्फे सलीम सदलुए प्रकाश माली ने चामा घेन गोली बेभान कर रसी वड़े बांधी हत्या करी हो कबूलात करोपट मेरा नाम ईश्वर माली है हम राजस्थानी है इधर जो पुरुष में मर्डर हुआ वो मेरे बड़े भैया प्रकाश भाई थे वो पुरुष में रहते थे उनके साथ में काम करने वाले कामगार मतलब वर्कर लोग उन्होंने उनकी हत्या करके दोनों लोग का नाम कमला प्रसाद दूसरे का नाम सलीम दोनों लोग यहाँ से लूट करके हत्या करके भाग गए फिर पुलिस पुलिस ने हमको विश्वास दिलाया कि हम आपको आरोपी को निश्चिंत रहे हम पकड़ के लाएंगे गुजरात पुलिस ने अपने विश्वास पर खड़े हुते गुजरात पुलिस ने करके दिखाया उनको तीन महीने में उनको पकड़ के लाए अभी हमारे गुजरात सरकार से निवेदन है इस मुजरिम को फांसी की सजा दिला क्योंकि हमारे भाई के छोटे छोटे बच्चे अभी उसको दस पंद्रह साल की सजा हो जाएगी वे बाहर में आके बाहर आके वो वापिस ये काम करेगा बच्चे को कई कर दिया हमारे को कई कर दिया जन मन का हमको पूरा खतरा है ये बाहर आके मर्डर तो करेगा इनका पेशावर धंधे आया ऐसा मेरे को लग रहा है तो गुजरात सरकार से एक निवेदन हाथ जोड़ गए कि ऐसे मुस्लिम को समाज में खुला न छोड़े उनको फांसी की सजा दिलवाने का कष्ट करे